भैया हम राउर छोट भाई अजीत मंडल उम्र तो बहुत कम बा, काम बहुत बड़ बड़ कैले बानी। हम नहीं की कहत, हमार आनंद भाई कहता रहे। हमरा तरफ से रउआ सबके पैर छू के प्रणाम बा। रउआ लोग के प्यार दुलार आशीर्वाद मिलल, आज जहाँ भी बानी रउआ लोग के कृपा से बानी, ऐसा ही बनल रहो और उम्मीद करतानी कि रउआ लोग के प्यार ऐसा ही मिलत रहे। काम तो बहुत कैले बानी, बहुत फिल्म में गाना लिखले बानी, बहुत हिट भइल बा, पवन जी खेसारी जी सब लोग गइले बारे। लेकिन दुख ये बात के होला कि जहाँ भी जाला लोग सब लोग कहला कि भोजपुरी गंदा है गंदा है गंदा है। मतलब ये सुन के बुरा लागेला कि हमने के भोजपुरी के आज ई लेवल है। एक जमाना रहे कि भरत शर्मा जी के लोग प्यार से सुनत रहे, मनोज तिवारी जी सब लोग, लेकिन आज का हो गई बा सब लोग के। हमनी के कुछ एगो प्लान कैले बानी, बहुत सारा चीज आवता हमनी के जे पूरा फैमिली के साथ लोग सुन सकता नहीं, कुछ नयापन कि हमनी के दिखाई इंडस्ट्रीज में या दुनिया में वर्ल्ड में कि भोजपुरी के का पावर है। सो ये उम्मीद के साथ रउआ लोग के आज यहाँ आयल बानी और रउआ लोग के सपोर्ट चाहिए, सहयोग चाहिए, ऐसा ही प्यार मिलत रहे। अभी हमारे को एल्बम आयल रहे हर जाई, भोजपुरी में पहला बार सैड सॉन्ग रहे, डिस्को रहे, में मतलब ये गाना में सब कुछ फ्लेवर रहे, रैप रहे, जे आज यूपी बिहार से खुदे गैले रही, खुदे लिखले रही। बहुत प्यार मिलल सब लोग के। रउआ लोग यूट्यूब पर सुन सकता नहीं, यूट्यूब पर टाइप कर लो हर जाई सॉन्ग अजीत मंडल, बहुत अच्छा लगी रउआ लोग के। ना अच्छा लगी तो हमें कमेंट रहेला, कमेंट में लिख देव कि हमरा फालतू लागल है, ना अच्छा लगल है, ठीक ना। अभी सेल्फी हमारा बहुत बड़ा हिट भइला, बम बम बोल रहा है काशी में, रितेश पांडे गईले रहे। उस सेल्फी का आप सबको थोड़ा सा ये इस माहौल से हम चाहते हैं कि हमारे अजीत भाई एक एक लाइन मुखड़ा सिर्फ आप सबके बीच में रखें और एक भक्ति जो भी है महामाई का सुना करके और फिर ये विदा लें। फिर हम आप सब जुड़ते हैं, तब तक आप लोग ऑनलाइन बने रहिए। हाँ हाँ, व्हाट्सएप फेसबुक जाने से हम मरते। सेल्फी के ट्रैक पे धुन पे हम एगो छठ के गाना कैले रहनी है, पहले वो सुना देता नहीं काहे कि स्टार्टिंग वाला भक्ति से ओकरा बाद हुई। का कहता नहीं भैया, सुनात नहीं के एगो नया नौहर दुल्हन बाड़ी। आजकल भैया पहले के जमाना रहे कि गांव में लोग नौकरी करत रहे, कतनो पढ़ला के बाद मास्टरी के नौकरी या जो भी होके गांव में करत रहे। आज सबके शौक हो गई बा, ख्वाहिश हो गई बा कि दुबई सऊदी कहाँ कहाँ लोग जाता रहे अपन देश छोड़ के। एगो नया नौहर कन्या बाड़ी, पहला साल शादी के हा, दुल्हा यहाँ नहीं के, वो फोन पर इंटरनेट पर बतिया तारी। आ कैसे कह तारी सुनी, पहला हानि छठ माई के व्रत करतानी, कसहू रउआ आई हे अरज करतानी। छठ माई के व्रत करतानी, कसहू रउआ घरे आई अरज करतानी।